नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी। आपस में सुबह बोले हम नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी। अरे दीदी से भैया से बोले हम नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी। बच्चा दिया स्कूल में आए टीचर देख के हम चिल्लाए जी। नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी, नमस्ते जी। चपरासी जब फाटक खोले छुट्टी हुई तो फिर से बोले हम नमस्ते जी, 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 नमस्ते जी।